बड़का समाचार के बाद अब बेरा हो गए हे खबर छत्तीसा के। मरवाही म मलेरिया, टाइफाइड के प्रकोप दिन ब दिन बढ़त जाथे। जिहां हाल ही म सेमरदर्री म मलेरिया ले पीड़ित एक युवती के मौत के बाद मलेरिया ले मरे वाले मन के संख्या छह पहुंच चुके हे। त उहें मरवाही अउ ओखर तीर तखार मध्य प्रदेश की सीमा ल लगे गांव मन म मलेरिया, टाइफाइड ले लोगन मन ल निजात दिलाए म स्वास्थ्य विभाग घलो नाकाम साबित होवत हे। मरवाही के बेलझरिया, कटरा, उसाड़, सेमरदर्री, मरवाही सहित तीर तखार के एक दर्जन गांव मन म विगत 1 जून ले मलेरिया, टाइफाइड बीमारी के प्रकोप देखे जात हे। लगातार ए बीमारी ले मरे वाले अउ पीड़ित मन के संख्या ला देखत हुए विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत, कोरबा सांसद ज्योत्सना महंत सहित बिलासपुर के कलेक्टर, सीएमएचओ तक मरवाही के दौरा करिस अउ आवश्यक स्वास्थ्य सुविधा के पूर्ति बर आश्वासन अउ निर्देश देहिस। उहें, जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के द्वारा स्वास्थ्य सुरक्षा व्यवस्था ला लेके प्रदेश अध्यक्ष अमित जोगी अउ धर्मजीत सिंह के अगुवाई म धरना प्रदर्शन तक करे गइस। मरवाही के कटरा निवासी एक मलेरिया पीड़ित ला सिम्स म उचित उपचार नइ मिले के कारण ओखर मौत हो गइस। अचानक एकाएक उनकी मृत्यु हो जा रही है। किसी तरह कैंप वैम्प लगाया गया है? नहीं, कैंप तो नहीं लगाया। स्वास्थ्य विभाग के द्वारा? नहीं, कैंप नहीं। अब तक कितने मौतें हो गई होंगी लगभग गांव में? अब तक अपने सेमरदर्री पंचायत के अंदर छह मौतें ऐसी हुई हैं अचानक। अचानक से पता नहीं चल पाया कैसे हुआ। लगता है मलेरिया से हुआ होगा। मलेरिया, टाइफाइड, उल्टी, दस्त का प्रकोप है क्षेत्र में। मलेरिया का कम से कम तीन चार आ ही जाते हैं। Per day? हाँ, अभी लगातार इस हफ्ते में आ ही रहे हैं। एक दो नील भी हो जाता है, कभी नहीं भी आता है। लेकिन कल शाम को भी एक केस आया था, 5 बजे, 4:30, 4:45 के लगभग में। तो फिर मैं बोली कि आज कहो तो आज टेक्नीशियन का यहाँ ड्यूटी नहीं है, आज शायद मरवाही में है। तो फिर मैं बोली कि अब देख लो भाई, जैसे है। पेशेंट डेली आते हैं मलेरिया टाइफाइड? मलेरिया का एक दो तो डेली आते हैं। मतलब क्षेत्र में मलेरिया बहुत तेजी से फैल रहा है। हाँ। मौतें भी हो रही लगातार मलेरिया से, तो क्या गांव में कैंप वैम्प लगाया गया क्या डॉक्टरों के द्वारा? इसके लिए, कैंप के लिए तो मेरे को जानकारी नहीं है। पर पेशेंट आते हैं? हाँ, लेकिन एक दो केस तो आना ही आना ही है, दो, तीन, चार। साधन को ले जाने के लिए, तो फिर साधन उधन कुछ नहीं दिया। फिर आप, हाँ, हॉस्पिटल से साधन नहीं दिया गया? हाँ, हॉस्पिटल से साधन नहीं दिया। फिर हम अपना प्राइवेट एम्बुलेंस किए। अच्छा। हाँ, वहाँ से। फिर बिलासपुर से? बिलासपुर से। एम्बुलेंस किए तो बहुत ज़्यादा गंभीर हो गया था लड़का का। हाँ, फिर आधा रास्ते में आते आते उसका मौत हो गया था।